बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखती आंखों सुनते कानों सबको मेरी तरफ से अस्सलाम वालेकुम। तहज्जुद की नमाज़ पढ़ने का सही तरीका क्या है, बहुत से लोग नहीं जानते। अक्सर लोग तहज्जुद की नमाज़ पढ़ते तो हैं लेकिन चंद एक गलतियां करते हैं। तहज्जुद की नमाज़ की नीयत कैसे करनी चाहिए? तहज्जुद की नमाज़ में सूरत खलास कितनी बार पढ़नी होती है? 8 मरतबा, 6 मरतबा, 4 मरतबा या 2 मरतबा? तहज्जुद में कोई और सूरत पढ़ सकते हैं या नहीं? क्या तहज्जुद के लिए सोना ज़रूरी है या बगैर सोए भी हम तहज्जुद की नमाज़ पढ़ सकते हैं? तहज्जुद की नमाज़ का वक़्त कब शुरू होता है और कब तक रहता है? इसका अफजल वक़्त कौन सा है? तहज्जुद की नमाज़ की कितनी रकात अदा कर सकते हैं? ये तमाम तर बातें आज इसी वीडियो में मैं आप लोगों के साथ शेयर करने जा रही हूँ, इसलिए इस वीडियो को आपने बिल्कुल स्लिप नहीं करना। इंशाअल्लाह अज़्ज़ा इसी एक वीडियो से आपको बहुत कुछ सीखने को मिलेगा। आपकी बहुत सारी गलतफहमियाँ दूर हो जाएंगी। तहज्जुद की नमाज़ ये बहुत ही फजीलत वाली नमाज है। आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम का इरशाद का महफूम है कि फ़र्ज़ रोज़ों के बाद सबसे अफजल रोज़ा मुहर्रम का रोज़ा है और फ़र्ज़ नमाज़ों के बाद सबसे अफजल नमाज रात की नमाज यानी फ़र्ज़ रोज़ों के बाद नफल रोज़ों में से सबसे अफजल रोज़ा मुहर्रम का है और फ़र्ज़ नमाज के बाद सबसे अफजल नमाज यानी नफल नमाज़ों में से सबसे अफजल नमाज वो तहज्जुद की नमाज है। इसलिए हमें तहज्जुद की नमाज़ ज़रूर अदा करनी चाहिए, इसलिए अल्लाह का कुर्ब हासिल होता है और अल्लाह रब्बुल आलमीन को ये नमाज़ बहुत बहुत ज़्यादा पसंद है। और ये तहज्जुद की नमाज का जो वक़्त है ये कबूलियत का वक़्त होता है। इस वक़्त अल्लाह रब्बुल आलमीन दुआएं कबूल फरमाता है। आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम ने इरशाद फरमाया है, रात के आखिरी हिस्से में अल्लाह रब्बुल आलमीन आसमानी दुनिया पर अपनी रहमतें नाजिल फरमाता है और ऐलान किया जाता है अल्लाह की तरफ से, कोई मुझसे मांगने वाला, अपने गुनाहों की बख्शिश मांगने वाला कि मैं इसे बख्श दूँ, कोई मुझसे रिज़्क़ मांगने वाला मैं इसको रिज़्क़ अता कर दूँ, कोई बीमारियों से शिफा मांगने वाला मैं इसकी बीमारी दूर कर दूँ। और ये ऐलान किया जाता है, ये कबूलियत का वक़्त होता है। इसलिए हमें चाहिए हम तहज्जुद की नमाज़ की पाबंदी करें, कोशिश करनी चाहिए, हमें तहज्जुद की नमाज़ अदा करनी चाहिए। अब आए बात करते हैं तहज्जुद की नमाज़ की नीयत कैसे करेंगे। लेकिन नीयत जो है वो दिल का पुख्ता इरादा है। ज़बान से अल्फाज अदा करके नीयत करना ये ना नमाज के फ़राइज़ में से है ना वाजबात में से है। बेहतर है अगर कर लें, नहीं तो कोई गुनाह नहीं। ऐसा नहीं है कि आप ज़ुबान से अल्फाज अदा करके नीयत करेंगे तब भी आपकी नमाज होगी, आपकी नीयत होगी, वरना आपकी नमाज नहीं, आपकी नीयत नहीं, बिल्कुल नहीं। असल नीयत जो है वो दिल का पुख्ता इरादा है। आपने दिल में इरादा कर लिया, आपने दिल में कह दिया मैं तहज्जुद की नमाज़ पढ़ा हूँ, बस इतना ही काफ़ी है। ठीक है ना, ज़ुबान से अल्फाज अदा करके नीयत करना ये ज़रूरी नहीं। आप नीयत करें कि मैंने 2 रकात नीयत की, मैंने 2 रकात नमाज तहज्जुद के वास्ते अल्लाह तबारक तआला के वास्ते मुँह मेरा काबा शरीफ की तरफ नीयत करने के बाद आप नमाज शुरू कर दें। अब तहज्जुद के हवाले से मैं यहाँ पर कुछ अहम और ज़रूरी बातें करना चाहूँगी कि क्या तहज्जुद के लिए सोना ज़रूरी है। देखिए, इसमें उलमा इकराम का इख्तलाफ है, यानी उलमा फरमाते हैं कि इसके लिए सोना ज़रूरी नहीं, बाज़ फरमाते हैं कि इसके लिए सोना ज़रूरी है। असल जो है वो तहज्जुद की नमाज़ बेदार होने के बाद जो नमाज अदा की जाए वो तहज्जुद की नमाज है। जो उलमा फरमाते हैं कि इसके लिए सोना ज़रूरी नहीं, वो भी यही कहते हैं कि अफजल ये है कि सोकर बेदार होकर, नींद से बेदार होकर तहज्जुद की नमाज अदा की जाए। अगर आपको नींद नहीं आती या आप सोए नहीं हैं तो जब भी आप तहज्जुद की नमाज़ पढ़ लेते हैं तो अल्लाह रब्बुल आलमीन आपको तहज्जुद का ज़रूर सवाब अता फरमाएगा। अब यहाँ पर बात करते हैं तहज्जुद की नमाज का वक़्त कब शुरू होता है और कब तक रहता है। देखें, तहज्जुद की नमाज़ का वक़्त जब आप इशा के 4 फ़र्ज़ अदा करें कि आपके लिए तहज्जुद का वक़्त शुरू हो गया और रात के किसी भी हिस्से में आप नींद से बेदार होकर उठकर तहज्जुद की नमाज़ अदा कर सकते हैं। और इसका आखिरी वक़्त जो है वो तुलुए फ़जर है, यानी जब जैसे ही फ़जर की नमाज़ का वक़्त शुरू होगा अब तहज्जुद की नमाज़ का वक़्त ख़त्म हो जाएगा। यानी इशा की नमाज़ जब तक वक़्त है तहज्जुद का वक़्त भी है, आप तहज्जुद पढ़ सकते हैं। वैसे ही फ़जर की नमाज़ का वक़्त शुरू हो गया, इशा का वक़्त ख़त्म हो गया,
اب تہجد کی نماز کا وقت بھی ختم ہو جائے گا۔ اسی طرح اس کا افضل وقت جو ہے وہ رات کا آخری حصہ ہے، یعنی جو سحری کا وقت ہوتا ہے یہ سب سے افضل وقت ہے۔ اس وقت تہجد کی نماز ادا کرنا سب سے افضل ہے، کیونکہ اس وقت اللہ رب العالمین آسمانی دنیا میں اپنی رحمت نازل فرماتا ہے، اور اس وقت اعلان کیا جاتا ہے کہ جس طرح میں نے پہلے حدیث پاک کا مفہوم بیان کیا کہ ہم بات کرتے ہیں کہ تہجد کی نماز کتنی رکعت میں ہم پڑھ سکتے ہیں۔ ناظرین، تہجد کی نماز آپ 2 رکعت بھی پڑھ سکتے ہیں، 4 بھی پڑھ سکتے ہیں، 6 بھی پڑھ سکتے ہیں، 8 بھی پڑھ سکتے ہیں، اسی طرح 12 رکعت بھی۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم سے ثابت ہے کہ آپ کے پاس وقت زیادہ ہے، آپ 6 رکعتیں پڑھ لیں، 4 پڑھ لیں، 8 پڑھ لیں، اسی طرح 12 بھی پڑھ سکتے ہیں۔ اگر وقت کم ہے تو 2 رکعت بھی آپ پڑھ سکتے ہیں، آپ کو تہجد کے نماز کا ثواب مل جائے گا۔ سبحان اللہ۔ اب آئیں بات کرتے ہیں تہجد کی نماز میں سورۃ اخلاص کتنی بار پڑھنی ہوتی ہے، کیونکہ بعض لوگ یہ سمجھتے ہیں کہ تہجد کی نماز میں پہلی رکعت میں 8 مرتبہ، 2 مرتبہ، 7 مرتبہ، یا تیسری میں 6 مرتبہ، اسی طرح 5 مرتبہ، 4 مرتبہ، 3 مرتبہ، 2 مرتبہ، آخری رکعت میں 1 مرتبہ۔ بعض لوگ یہ طریقہ اپناتے ہیں کہ اسی طرح سے تہجد کی نماز ادا کرنی ہے۔ دیکھیں، تہجد کی نماز یہ نفل نماز ہے، نفل کے جتنے بھی طریقے بیان کیے جاتے ہیں وہ زیادہ سے زیادہ مستحب میں ہیں۔ ایسا نہیں کہ اگر کوئی شخص سورۃ اخلاص 8 ہی مرتبہ پڑھے گا پہلی رکعت میں تو جب ہی نماز ہوگی ورنہ نہیں ہوگی، ایسا بالکل نہیں ہے۔ تہجد کی نماز میں سورۃ اخلاص چاہے 1 مرتبہ پڑھیں، پہلی رکعت میں ہی پڑھ لیں، اور ہر رکعت میں 1 ہی مرتبہ پڑھتے جائیں، جب بھی آپ کی تہجد کی نماز ہو جائے گی۔ اسی طرح تہجد کی نماز میں سورۃ اخلاص کے علاوہ بھی اگر کوئی اور سورت پڑھتے ہیں آپ کی نماز جب بھی ہو جائے گی۔ مجھے امید ہے کہ آپ کی جو چند ایک کنفیوژن تھی، چند ایک جو غلط فہمیاں اور چند ایک مسائل جو آپ جاننا چاہتے تھے، میں نے آپ لوگوں کے ساتھ شیئر کر دیے ہیں۔ اب ایک اور ضروری اور ایک اہم بات یہ ہے کہ تہجد کی نماز ادا کیسے کرنی چاہیے۔ سب سے پہلے نیت کرنا ہے۔ نیت جو ہے وہ اصل دل کا پختہ ارادہ، میں نے نیت کر لی کہ میں تہجد کی 2 رکعت نماز ادا کر رہا ہوں یا کر رہی ہوں، بس اتنا کافی ہے، ٹھیک ہے نا۔ نیت کرنے کے بعد تکبیر تحریم کہہ کر ہم نے نماز شروع کرنی ہے۔ اچھا، یہاں پر ایک چیز میں اور بھی بتاتی چلوں کہ تکبیر تحریم اور سورتوں کو پڑھنے میں کتنی آواز ضروری ہونی چاہیے کہ اگر آس پاس کوئی شور نہ ہو تو آپ کی آواز آپ کے کانوں تک پہنچ جائے، اتنی آواز ہونی یہ ضروری ہے۔ بعض لوگ بہت بڑی غلطی کرتے ہیں جن کی وجہ سے ان کی نماز ہی نہیں ہوتی۔ وہ کیا کرتے ہیں کہ ایسے ہی خاموشی کے ساتھ نماز ادا کرتے ہیں کہ نہ تکبیر تحریم میں ان کے ہونٹ حرکت کرتے ہیں اور نہ سورۃ فاتحہ پڑھتے ہوئے ایسے ہی خاموشی کے ساتھ پوچھا جائے تو بولتے ہیں کہ ہم دل ہی دل میں پڑھ رہے تھے۔ یاد رکھیے، اسی طرح نماز نہیں ہوتی۔ تکبیر تحریم یہ نماز کے فرائض میں سے ہے، یعنی الفاظ ادا کرنے چاہیے، اتنی آواز ہونی چاہیے کہ آپ کے کانوں تک آپ کی آواز پہنچ جائے اگر آس پاس شور نہیں ہے، اور سورۃ فاتحہ اسی طرح، اور سورت، یہ تمام چیزیں اتنی آواز میں ضرور پڑھنی چاہیے کہ آپ کے کانوں تک آپ کی آواز پہنچ جائے۔ دل ہی میں جو پڑھتے ہیں ان کی نماز نہیں ہوتی، یہ بہت بڑی غلط فہمی ہے، اس کو دور کرنا چاہیے۔ ہم نے تکبیر تحریم کہہ کر نماز شروع کرنی ہے، بقایا نماز دیگر نمازوں کی طرح ادا کرنی ہے۔ یہ تہجد کی نماز پڑھنے کا بالکل آسان سا طریقہ ہے، ٹھیک ہے نا۔ اس میں ایسا نہیں کوئی خاص صورتیں پڑھی جائیں، اس کے پڑھنے کا کوئی خاص طریقہ ہے، ایسا بالکل نہیں۔ جو 2 رکعت ادا کرنے، 2 رکعتیں کر کے آپ جتنی رکعتیں پڑھنا چاہیں آپ پڑھ سکتے ہیں۔ مجھے امید ہے کہ آپ کو یہ سمجھ آ گیا ہوگا۔